हरिः ॐ बिभ्राट् बृहत्पिबतु सौम्यं मध्वायुर्दधज्ञपता बविहृतं भातजूतो जो अविरक्षतित्मना प्रजाः पुपोखपुरुधा विराजते उदित्यञ्जातवेदसं देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यं जेन पावकचक्षसा भुरण्यन्तञ्जना अनु त्वं वरुण पश्यसि दैव्यावध्वर्जो आगतग्गो रथेन सूर्यतवाचा मध्वाजदनग्गो समञ्जाथे तं प्रत्नथायं वेनश्चितरं देवानां तं प्रत्नथा पूर्वथा विश्वथे मथा ज्येष्ठतातिं बरैखदग्गुं सर्विदं प्रतीचीनं वृजनन्दो हसे दुनिमा सुञ्जयन्तमनुयासु वर्धसे अयं वेनश्चोदय प्रश्नेगर्भा ज्योतिर्जरा युरजसो विमाने इममपागुसङ्गमे सूर्यस्य शिशून् न विप्रामतिभिरिहन्ति चित्रं देवानामुदगादनीकन् चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या पृथिवी अन्तरिक्षगो सूर्य आत्मा जगतस्तस्थुकश्च आन इडा बिर्विदथे शुशस्ति विश्वानरः सविता देव एतु अपि यथा जुवानो मत्सखानो विश्वं जगदभिपितवे मनीखा जदधिया कच्चवित्रहन्नुदगा अभिसूर्य सर्वन्तदिन्द्र ते वसे तरणिर्विश्वदर्शतो ज्योतिक्रीडसि सूर्य विश्वमाभासिरोचनं तत्सूर्यस्य देवत्वन्तन्महित्वं मधिया कर्तो विततग्गो संजभार जदेदयुक्तः हरितः सधस्थादाद्रात्रिवा स्वस्तनुते सीमस्मै तन्मित्रस्य वरुणस्य विचक्षे सूर्यो रूपं कृणुते द्योरूपस्थे अनन्तमन्यदृषदस्य पाजः कृष्णमन्यद्धरितः संभरन्ते बडमहा असि सूर्यबडा द्वितीयमहा असि महस्ते सतो महिमापनस्यते धा दैवमहा असि बट्सूर्यस्रवसा महा असि सतरा देवमहा असि मन्हादेवानाम सूर्यः पुरोहितो विभज्योतिरदाभ्यं श्रायन्त इव सूर्यं विश्वेदिन्द्रस्य भक्षत वसूनि जाते जनमान ओजसा प्रतिभागन्नदीदिम अधिया देवा उदिता सूर्यस्य निरग्गो हसः प्रीता निरवधियात तन्नो मित्रवरुणो मामहन्ता मदितिः सिन्धुः पृथिवी उदद्योः कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्येन सविता रथेन देवो जाति भुवनानि पश्यन् हरिः ॐ